अस्सलाम वालेकुम। कहानी को आखिर तक पूरा सुनिएगा और अगर आप चैनल पर नए हैं तो सब्सक्राइब ज़रूर कीजिएगा। मेरा एक्सीडेंट हुआ तो मैं बिस्तर पर पड़ गया। डॉक्टर ने कहा जब तक तुम्हारे सारे ज़ख़म ठीक नहीं हो जाते तब तक बिस्तर से हिलने की कोशिश भी मत करना। मुझ जैसे मसरूफ़ बंदे के लिए ये बहुत बुरी ख़बर थी। मैं 2 दिन में ही बोरियत से मरने के करीब हो गया। मेरा कमरा ऊपरी मंजिल पर था। मैंने अपना बिस्तर खिड़की के करीब रख लिया। खिड़की से नज़र आता मंजर मेरा दिल बहलाने लगा। एक दिन अचानक जब मैं खिड़की से बाहर देख रहा था से घर की बालकनी में बैठी एक लड़की को देखकर चौंक गया। फिर वो मुझे यहाँ रोज़ नज़र आने लगी। मैं भी उसे देखता रहता था, यहाँ तक कि वो मुझे अच्छी लगने लगी। यूँ वक्त गुज़रता गया और मेरे ज़ख़म बढ़ने लगे। मैंने सोच लिया जिस दिन मैं ठीक हुआ उस लड़की से मिलने जाऊँगा, और फिर मैंने ऐसा ही किया। ठीक होने के पहले दिन मैं तैयार हुआ और उसके लिए एक किताब और फूलों का तोहफ़ा लिया और उसके घर पहुँच गया। मगर उसके दरवाज़े पर बड़ा सा ताला पड़ा हुआ था। मैंने करीबी घर के चौकीदार से उस घर के मकीनों के मुतल्लिक़ पूछा, मगर उसने मुझे जो कुछ बताया उसे सुनकर मेरे रोंगटे खड़े हो गए, क्योंकि वह लड़की तो एक मेरा नाम शाहिद था और मैं एक कंपनी में जॉब करता था। एक दिन दफ्तर जाते हुए मेरा ज़बरदस्त एक्सीडेंट हुआ और मैं शदीद ज़ख्मी हो गया। किसी ने मुझे अस्पताल पहुंचा दिया और मेरे घर वालों को भी इत्तला दे दी। इस हादसे में मेरी जान तो बच गई, मगर मैं चलने फिरने के काबिल नहीं था। इसलिए डॉक्टर ने मुझसे कहा कि तुम 1 महीने तक घर पर ही रहना। डॉक्टर ने मुझे कुछ दवाएं भी लिख कर दी। मैं 2 हफ्तों तक अस्पताल में रहा और फिर घर आ गया। मैंने अपने दफ्तर फ़ोन करके बॉस बात की और उसे अपने हादसे के बारे में मुकम्मल बताया। मेरे बॉस ने कहा कि तुम ठीक होने तक दफ्तर मत आना और अपना ख़याल रखना। मैं जानता था कि दफ्तर ना जाने से मेरा बहुत सा काम अधूरा रह जाएगा, मगर मेरे लिए मेरी सेहत भी ज़रूरी थी और ये भी ज़रूरी था कि डॉक्टर के कहने पर अमल करूं। डॉक्टर ने कहा था कि जब तक तुम्हारे सारे ज़ख़म ठीक नहीं हो जाते तब तक तुम बिस्तर से हिलने की भी कोशिश ना करना। मुझ जैसे मसरूफ़ बंदे के लिए ये बहुत बुरी ख़बर थी, क्योंकि मैं ऐसा बंदा था जो अपना ज़्यादातर वक्त घर से बाहर ही गुजारता था। सुबह होती तो मैं दफ्तर चला जाता और दफ्तर से वापसी होती तो शाम के 5 बज जाते थे। मैं घर आकर खाना खाता और फिर कुछ देर आराम करने के बाद घर से निकल जाता था। मैं ये वक्त अपने दोस्तों के साथ गुजारता था। हम दोस्त बातों बातों में कहीं से कहीं निकल जाते थे और वक्त गुजरने का पता ही नहीं चलता। यूँ रात के 8 बजे तक मैं घर आ जाता था और खाना खाकर सो जाता था और सुबह फिर से यही रूटीन शुरू हो जाती थी। लेकिन अब ये सब नहीं था, क्योंकि सुबह से लेकर शाम तक मुझे उस कमरे में गुजारना था, और वो भी उस कमरे के बिस्तर पर। यह सोचकर ही मैं परेशान हो गया कि अब कुछ हफ्तों तक मैं जॉब पर नहीं जा सकता, गपशप के लिए अपने दोस्तों के पास नहीं जा सकता था। बस मैं आने वाले बहुत सारे दिनों में यहाँ इस कमरे में लेटकर ही वक्त गुजारना था। और सच कहूँ तो मैं 2 दिन में ही बोरियत से मरने के करीब हो गया। मैंने सोचा कि मुझे अब यहाँ तक रहना था जब तक मैं मुकम्मल ठीक नहीं हो जाता था। तब मैं सोचने लगा कि आखिर मैं यहाँ रहकर क्या कर सकता था, ऐसा कुछ जिससे मेरा वक्त अच्छा गुजर जाए। मैंने पहले दिन बहुत सा म्यूज़िक सुना और उससे भी तंग आ गया। फिर मैंने कई घंटे टीवी पर ड्रामे देखे और फिर बोर होकर उसे भी बंद कर दिया। मैंने किताब पढ़ी, लेकिन चंद सफ़ात पढ़ने के बाद उसे भी वापस रख दिया। इस वक्त मैं संजीदगी से सोच रहा था कि मैं अब क्या करूं। तब मुझे अपने कमरे की खिड़की से नज़र आई, जिसे कभी मैंने खोलकर भी नहीं देखा था, क्योंकि मेरे पास तो इतना वक्त होता ही नहीं था। मेरा कमरा ऊपरी मंजिल पर था और उस खिड़की के करीब के ज़रिए मुझे नीचे के सब मंजर नज़र आते थे, मगर मेरा बिस्तर उस खिड़की से दूर था। इसलिए मैं इंतज़ार करने लगा कि मेरे कमरे में कोई आएगा तो मैं उससे कहूँगा कि वो मेरा बिस्तर उस खिड़की के पास लगा दे। फिर कुछ देर बाद मेरा भाई कमरे में आया और उसने मुझसे पूछा कि मैं बाज़ार जा रहा हूँ, क्या तुम्हें किसी चीज़ की ज़रूरत थी? तब मैंने उसे कहा
کہ مجھے کسی چیز کی ضرورت نہیں، بس تم میرا بستر اس کھڑکی کے پاس لگا دو تاکہ میں بوریت سے بچنے کے لیے کھڑکی سے باہر دیکھتا رہوں گا۔ بھائی نے میرا بستر کھڑکی کے پاس رکھ دیا، مگر اس نے کہا کہ آج کل سردی ہوتی ہے، اس لیے جب سونا ہو تو کھڑکی کے پردے لگا دینا تاکہ رات کو تمہیں ٹھنڈ نہ لگے۔ میں نے اس کی بات مان لی اور یوں اب میرا بستر کھڑکی کے قریب پہنچ چکا تھا۔ کھڑکی سے نظر آتے منظر میرا دل بہلانے لگے۔ نیچے کے گھر اور آتے جاتے لوگ دیکھ کر میرا وقت اچھا گزرنے لگا۔ ایک دن اچانک جب میں کھڑکی سے باہر دیکھ رہا تھا، ایک گھر کی بالکونی میں بیٹھی ایک لڑکی کو دیکھ کر چونک گیا۔ وہ بالکونی میں ایک کرسی پر بیٹھی تھی۔ یہ سردیوں کا موسم تھا اور وہ بالکونی میں بیٹھی نرم گرم کا دھوپ کا مزہ لے رہی تھی۔ وہ میرے اتنے قریب نہیں تھی مگر مجھے صاف دکھائی دے رہی تھی۔ وہ بہت خوبصورت لڑکی تھی۔ اس نے اپنے بال کھول رکھے تھے، اس نے سفید رنگ کا سوٹ پہنا ہوا تھا اور اس کے ہاتھ میں ایک کتاب تھی۔ وہ کئی گھنٹوں تک وہاں بیٹھ کر کتاب پڑھتی رہتی تھی۔ اس دن میں اسے بہت دیر تک دیکھتا رہا اور پھر کمرے میں امی آ گئیں۔ امی میرے لیے کھانا لائی تھی، اس لیے میں نے کھڑکی پر پردہ گرا دیا اور تھوڑی دیر بعد جب میں نے کھانا کھا لیا تو میں نے پھر کھڑکی سے پردہ ہٹایا، مگر یہ دیکھ کر حیران رہ گیا کہ وہ لڑکی نہیں تھی۔ شاید وہ نیچے اپنے گھر کے اندر چلی گئی تھی۔ میں شام تک اس کا انتظار کرتا رہا مگر وہ مجھے دوبارہ نظر نہیں آئی۔ میں نے شام کو آخری بار کھڑکی سے باہر دیکھا مگر وہ نہیں تھی، اس لیے میں نے کھڑکی بند کر دی اور پھر سو گیا۔ صبح میری آنکھ دیر سے کھلی۔ میں نے جلدی سے کھڑکی کھول کر دیکھا تو وہ لڑکی سامنے ہی بیٹھی تھی۔ وہ اب بھی اپنے بال کھولے کتاب پڑھ رہی تھی۔ اس کے بالوں میں شاید ایک پھول بھی لگا ہوا تھا۔ میں نے اسے دیکھ کر بہت خوش ہوا اور اسے ٹکٹکی باندھ کر دیکھتا رہا۔ پھر وہ مجھے یہاں روز نظر آنے لگی۔ میں بھی اسے دیکھتا رہتا تھا۔ وہ مجھے اچھی لگنے لگی۔ عجیب پراسرار سی لڑکی تھی۔ چپکے سے یہاں آ کر بیٹھ جاتی تھی اور پھر ادھر ادھر دیکھنے کے بجائے بس کتاب پڑھتی رہتی تھی۔ لگتا تھا کہ اسے کتابیں پڑھنا بہت پسند تھا، اس لیے تو وہ یہاں سب سے الگ تھلگ بیٹھ کر کتاب پڑھتی رہتی تھی۔ پتہ نہیں اس لڑکی کی کوئی دوست نہیں تھی، کیونکہ لڑکیوں کو دوست بنانا پسند تھا اور لڑکیوں کو تو بولنا اور ہنسنا پسند ہوتا ہے، مگر یہ لڑکی سب لڑکیوں سے مختلف تھی۔ جب وہ نیچے چلی جاتی تھی تب میں اس کے بارے میں سوچتا رہتا تھا۔ مجھے اس کے بارے میں سوچنا اچھا لگنے لگا تھا، بلکہ میں تو اسے ایک بار اپنے خواب میں بھی دیکھ چکا تھا اور وہ بھی اپنے بے حد پاس۔ اس لڑکی نے مجھ سے خواب میں بہت باتیں کی تھیں۔ یہ سوچ کر ہی میں ہنسنے لگا۔ یوں وقت گزرتا گیا اور میرے زخم بھرنے لگے۔ مجھے یقین نہیں آ رہا تھا کہ میں نے اتنے سارے دن اس کمرے میں گزار لیے تھے، حالانکہ مجھے پہلے دن لگ رہا تھا کہ میں اس بوریت میں ایک دن بھی نہیں گزار پاؤں گا۔ اس دوران ڈاکٹر میرا چیک اپ کرنے آیا تو اس نے کہا کہ تمہارے زخم تو بڑی تیزی سے بھر رہے ہیں، اگر ایسے ہی رہا تو تم جلد ہی چلنے پھرنے کے قابل ہو جاؤ گے۔ یہ سن کر میں خوش ہو گیا کہ چلو میری یہاں سے تو جان چھوٹے گی، میں پہلے کی طرح جاب پر جاؤں گا، اپنے دوستوں کے ساتھ باہر بھی جا سکوں گا۔ یہ سوچ کر مجھ میں ایک جوش بھر گیا، مگر پھر ایک خیال نے مجھے خوفزدہ کر دیا، کیونکہ میں نے سوچا اگر میں ٹھیک ہو گیا تو مجھے یہ لڑکی بھی دکھائی نہیں دے گی۔ یہ سوچ کر میں اداس ہو گیا، مگر میں نے سوچ لیا کہ اسے یہاں سے روز دیکھنا ضروری نہیں تھا، میں اسے کہیں اور سے بھی تو مل سکتا تھا، بلکہ میں اسے اس کے گھر جا کر بھی مل سکتا تھا۔ تب میں نے سوچ لیا کہ جس دن میں مکمل ٹھیک ہوا اس لڑکی سے ملنے اس کے گھر جاؤں گا اور اس کا شکریہ ادا کروں گا۔ پھر 2 ہفتے بعد ہی ڈاکٹر نے مجھ سے کہا کہ میں اب چل پھر سکتا ہوں، کیونکہ میرے زخم بھر چکے تھے۔ تب میں نے سوچا کہ پتہ تو کرتا ہوں کہ یہ گھر اس کا ہے اور وہ کس کی بیٹی ہے۔ پھر ایک دن میں تیار ہوا اور اس کے لیے ایک کتاب اور پھولوں کا تحفہ لیا اور اس کے گھر پہنچ گیا، مگر وہاں جا کر مجھے مایوسی ہوئی، کیونکہ اس کے دروازے پر بڑا سا تالا پڑا ہوا تھا۔ چونکہ ہم اس جگہ پر نئے نئے آئے تھے، اس لیے میں پڑوسیوں کے متعلق اتنا نہیں جانتا تھا۔ تب میں نے دیکھا کہ اس گھر سے کچھ دور ایک گھر تھا جہاں دروازے پر ایک چوکیدار بیٹھا ہوا تھا۔ میں اس کے پاس گیا اور میں نے اس سے پوچھا، کیا تم اس گھر کے بارے میں کچھ جانتے ہو کہ یہ لوگ ابھی کہاں گئے تھے؟ میں نے اس گھر کی طرف اشارہ کر کے چوکیدار سے پوچھا۔ اس نے ایک نظر مجھے دیکھا اور پھر اس گھر کی طرف دیکھا جس کے متعلق میں پوچھ رہا تھا۔ اس نے گھبرا کر مجھے دیکھا اور پھر مجھ سے پوچھا، کیا تم یہاں نئے آئے ہو؟ میں نے اسے بتایا کہ ہاں میں یہاں نیا آیا ہوں۔ تب اس نے مجھے بتایا کہ یہ گھر تو کئی سالوں سے بند پڑا تھا، تم یہاں کس سے ملنے آئے تھے؟ یہ سن کر میں چونک گیا اور اسے بتایا کہ میں نے آج صبح بھی یہاں بالکونی میں ایک لڑکی کو دیکھا تھا۔
ये सुनकर चौकीदार मुझे हैरानी से देखने लगा कि ये कैसे मुमकिन था। उसने हैरानी से कहा। मैंने देखा कि यह कहते हुए उस चौकीदार के हाथ कांपने लगे। फिर उसके बाद उस चौकीदार ने मुझे जो कुछ बताया उसे सुनकर मेरे रोंगटे खड़े हो गए, क्योंकि वो लड़की तो कब की मर चुकी थी। ये सुनकर मेरा दिमाग चकरा गया और मैंने कहा कि तुम झूठ बोल रहे हो, मैंने खुद उसे कई बार बालकोनी में देखा है। यह सुनकर चौकीदार ने मुझे यहीं ठहरने का इशारा किया और ख़ुद अंदर चला गया। वो कुछ देर बाद वापस आया तो उसके साथ एक औरत थी। मैंने वही बात उस औरत को बताई जो मैंने चौकीदार को बताई थी। ये सुनकर वो औरत मुझे अपने घर के अंदर ले आई और कहने लगी, यह लड़की मेरे भाई की बेटी थी और उसका नाम सुंदस था। मेरे शौहर का भाई कोई अच्छा आदमी नहीं था। उसने अपनी बीवी को बहुत तकलीफ़ें दी थी, इसलिए उसकी बीवी जल्दी मर गई और उसकी बेटी अकेली रह गई। तब मेरे शौहर के भाई ने दूसरी शादी कर ली और सुतेली माँ ने सुंदस पर बहुत जुल्म ढाए। वो बेचारी बहुत अच्छी लड़की थी, सारा दिन किताबें पढ़ती रहती थी, लेकिन उसकी सुतेली माँ उसे बहुत ज़्यादा मारती थी और उसे सारे घर का काम कराती थी। वो बेचारी अक्सर बालकोनी पर आकर बैठ जाती थी और खामोशी के साथ किताबें पढ़ती रहती थी, मगर उसकी सुतेली माँ को सुंदस से बहुत नफ़रत थी और इसी नफ़रत में उसने एक दिन सुंदस बेचारी को मार दिया। उसने चुपके से सुंदस बेचारी के चाय में जहर मिला दिया और जब वो ऊपर बालकोनी में किताब पढ़ने आई तो वह जहरीली चाय पीने लगी और फिर कुछ देर बाद उसी जहर के बायस वो उसी बालकोनी पर बैठी बैठी मर गई। और उसकी सुतेली माँ ने पुलिस को बताया कि उसने ख़ुदकुशी की थी और पुलिस को पैसे देकर ये केस बंद करा दिया। उसका बाप ये सदमा बर्दाश्त नहीं कर पाया और वो भी बेटी के मरने के फ़ौरन बाद मर गया और फिर उसकी सुतेली माँ यहाँ रहने लगी। मगर जल्द ही हमने सुना कि वो पागल हो गई थी और उसने भी इसी घर में ख़ुदकुशी कर ली और यूँ यह घर हमेशा के लिए बंद कर दिया गया। ये सुनकर मैं उठ खड़ा हुआ और सुंदस के घर के सामने से गुज़रा और मैंने कहा कि शुक्रिया सुंदस, और फिर वह किताब और फूल उसके दरवाज़े के पास रख दिए और मैं अपने घर आ गया। हमें चाहिए कि अपनों की खुशियों में खुश हों और अपनों के गमों में गमज़दा, क्योंकि ये सब कुछ हमारे साथ भी हो सकता है। तब हमें इसका एहसास होगा। जिस तरह किसी को तकलीफ़ देने से पहले सोचें कि अगर यही तकलीफ़ आपको मिले तो आपका क्या रद्द-ए-अमल होगा। इसलिए ज़िंदगी 4 दिन की चांदनी है। इस चांदनी को हमेशा के लिए अपना मुकद्दर मत समझें। बस एक मुसाफिर की तरह ज़िंदगी गुजारें, क्योंकि यहाँ पर कोई भी मुस्तकिल नहीं रहा है। हम सब की एक मुद्दत होती है जिसके बाद हम ये दुनिया छोड़ देते हैं। तो फिर ये झगड़े किस बात के। बस अपनी ज़िंदगी को ऐसा बनाएं कि आपसे किसी को तकलीफ़ ना हो और सबकी खुशियों में खुश हों। उसका अजर अल्लाह ताला की ज़ात आपको ज़रूर देगी। अल्लाह हाफ़िज़।